अस्सलाम नाज़रीन, मेरान टीवी में भली कार मां हां मुबशर सोलंकी। सबका पहिरीं हिकु नज़र हेडलाइन ते। अमरीकी सदर पारां सहाफ़ियुनि जे मान में ॾिनल आजाने वारी तकरीब में फायरिंग, डोनाल्ड ट्रंप महफ़ूज़ रहियो। हमलो कंदड़ जवाबदार सेक्रेटरीट सर्विस जे एहलकारनि हथां गिरफ़्तार। अमरीकी मीडिया मूजिब हिल्टन होटल में सहाफ़ियुनि जे मान में तकरीब दौरान फायरिंग जो वाक़ियो पेश आयो। सदर ट्रंप ऐं संदसि घरवारी खे सेक्रेटरीट सर्विस जे एहलकारनि घेरे में आणे वरितो ऐं महफ़ूज़ हंधि मुंतक़िल कयो। फायरिंग वक़्तु तकरीब में मौजूद माण्हू कुर्सियुनि ऐं टेबलुनि हेठां लिकी विया। नायब सदर जेडी वेंस ऐं ॿिया बि महफ़ूज़। सदर ट्रंप सोशल मीडिया अकाउंट ते हमले जी CCTV वीडियो जारी करे छॾी। हमलो कंदड़ जवाबदार सिक्योरिटी चेक पॉइंट ते फायरिंग बैदि डोड़ंदो हाल में दाख़िल थियो। अमरीकी सदर डोनाल्ड ट्रंप चयो आहे त हमलो कंदड़ शख़्स 15 गज़ जी विथीअ तां फायरिंग कई। निशानो आऊं हुयुसि। हमलो कंदड़ वटि केतिरा ई हथियार हुआ। वाक़े जो ईरान जंग सां को बि तालुक़ न आहे। हिकु एहलकार खे गोली लॻी पर बुलेट प्रूफ जैकेट सबबि महफ़ूज़ रहियो। हमले बैदि व्हाइट हाउस में मीडिया सां ॻाल्हाईंदे अमरीकी सदर वधीक चयो आहे त हीउ इंतिहाई हैरत जोॻो लम्हो हो। मूं ॾिसण जी कोशिश कई त छा थियो आहे, पर मेलानिया फौरी तौर ते चयो त ख़राब आवाज़ आहे। हमलो कंदड़ शख़्स जो तालुक़ कैलिफोर्निया सां आहे। एहलकारनि बर वक़्त कार्रवाई करे हज़ारे माण्हुनि जूं जानियूं बचायूं। जल्द पतो लगाए वठंदासीं त हमलो कंदड़ अकेलो शूटर हो। सदर ऐं वज़ीर आज़म पारां वाशिंगटन फायरिंग वाक़े जी मज़म्मत। वाक़े खे दहशतगर्दी जो इंतिहाई किरियल क़िस्म करार ॾेई छॾियो। अमरीकी सदर ऐं ख़ातून अव्वल जे महफ़ूज़ हुजण ते इत्मीनान जो इज़हार। सदर आसिफ अली ज़रदारी चयो आहे त वाशिंगटन में सहाफ़ियुनि खे आजाणे वारी तकरीब में फायरिंग वाक़े जी जेतिरी मज़म्मत कजे उहा घटि आहे। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ चयो आहे त वाशिंगटन में फायरिंग जे वाक़े ते सदमो पहुतो आहे। उहा ॿुधी ख़ुशी थी त सदर ट्रंप ऐं ख़ातून अव्वल ख़ैरियत सां आहिनि। सदर आसिफ अली ज़रदारी 5 ॾींहनि जे दौरे ते चीन पहुची वियो। सदर चीन जे शहर चांगशा पहुतो। सूबे हुनान जे पीपल्स कांग्रेस जे वाइस चेयरमैन पारां इस्तक़बाल। परॾेही ऑफिस मूजिब सदर आसिफ अली ज़रदारी पंहिंजे दौरे दौरान चीन जी सूबाई क़यादत सां मुलाक़ातूं कंदो। हैदराबाद में धारदार वाक़िअनि में 2 नींगरियुनि सां ज़्यादती, 2 जवाबदार गिरफ़्तार। पबर थाणे जी हद में जवाबदार सलेमान थेबो बावड़ी खे अवस जो निशानो बणायो, गिरफ़्तार। पिंजारी थाणे जी हद में बि नींगरीअ सां ज़्यादती जो वाक़ियो, केस दाख़िल। पुलिस जवाबदार अबू बकर खे गिरफ़्तार करे वरितो। SSP हैदराबाद शाहज़ेब चाचर चयो आहे त ॿिन्ही वाक़िअनि जा केस दाख़िल करे कार्रवाई शुरू करे छॾी आहे। ॿारनि खे हवस जो निशानो बणाईंदड़ जवाबदार समाज लाइ नासूर आहिनि। उन्हनि सां का बि रिआयत न थींदी।